सब भाणां नै नमस्कार, राम राम। अर वे म्हारे बहू बेटियां नै आशीर्वाद। आज म्हारे कनागत शुरू हो गए हैं। मैं बड़े उनसे आदर से, दिल से, आत्मा से सब अपना अच्छे से अपने पूर्वजों का सम्मान करो अपना, ठीक है, अच्छी बात है। पर मैं इस पर आज एक छोटी सी बात बताऊंगी, और वो क्या मेरे तै भी नहीं जाता बेटे बहू। मेरे चैनल पर जितने भी मेरे दर्शक देखे हैं ना, जब मैं गलत बोलूँ तो मैं थारी गुनाहगार। बस कति वो ऐसे फट से कह दियो कि दादी, आंटी, ताई, आप गलत बोली। मैं छोटी सी बात बताऊं भाई तुमने। वैसे आज म्हारा कनागत है, ज्यूकर मेरी सास का। म्हारा तो सै, पर बात किसी और की है, पर भी अपने भाई कहूँगी। अब ये जो म्हारे श्राद्ध हैं, ये श्रद्धा है यार, ये चले आ रहे हैं बेटे, हमने भी खूब देखे हैं ये, पर इसकी असली सच्चाई का किसी नै नहीं पता है। अब ये कब शुरुआत हुई, क्यों ये चाले, किसने ये चलाए, कहाँ तक ये अच्छी बात है या दूसरी बात है, अभी नहीं बोलती मैं। अभी 15 दिन तक परमात्मा थारी जो श्रद्धा है, म्हारी, थारी, सबकी, वो सही सलामत अपना करते रहो, क्योंकि किसी की भी श्रद्धा पर, विश्वास पर ठेस नहीं पहुंचाने का मेरा कोई भी इरादा है। पर वो मैं ज़रूर बताऊंगी कि ये क्यों चले, किसने चलाए, कब चले, ये मैं ज़रूर बताऊंगी, पर 15 दिन के बाद। अभी किसी की आस्था को ठेस पहुंचे, ये अच्छी बात नहीं है। पर ये बात आला जो मेरा जो पॉइंट है, उस पर आ जाओ। अभी जैसे मैंने अपनी आँखों, वही बात है, सच बताऊंगी बेटी, बिल्कुल आमने सामने। अब कोई मेरे से भी ओल्ड है, मतलब जा ए ली थी थोड़े दिन पीछे, 1.5-2 महीने पीछे जा ए ली थी। कुछ मेरी सहेलियों नै पता भी है इस बात का, मन्नै बता रखी है। अब वो आवाज़ लगा रही है, ये श्राद्ध पर ही बात है, ये जो मैं बता रही हूँ, क्योंकि आप लोग ये कहोगे, आप तो हर चीज़ के पीछे पड़ी हुई हो, पर मैं बता रही हूँ सच्चाई। किसी की कही तो मैं सुना ही नहीं करती बेटे, और अपनी मैं घर घर नहीं गाया करती। ये सार्वजनिक है, इसको कोई भी सुनो, मैं किसी के कान में नहीं बोल रही हूँ, तो सुनो। अब कोई भाण है, मेरे से बड़ी है उम्र में, ये है पिछले साल की बात है ये, हाँ, पिछले ही की है। मेरे सामने ये सारा वाक़ा है। ए शकुंतला, मेरा सुनियो ध्यान से और मेरा सीन भी देखियो। ए शकुंतला, ए शकुंतला, बोल तो मैं उसकी दोनों बार सुन ली, पर मैं बोलूँ तो बोलूँ कैसे? मन्नै डर लागे, अब भाई उसके बहू बेटे देखेंगे, पड़ोस का मामला। फिर भी मैं आखिर मार के उठ के, हाँ, मेरी बहू बोली, ऊपर बैठे थे धूप में, बोली, बोल पड़ो ना मम्मी, सच्चाई बता रही हूँ ये, ये मेरी बहू रही, बोल पड़ो ना, कोई बात नहीं। मैं गई दीवार के ऊपर मूधी पड़ के मैं बोली, क्या बोल रही है? आहिस्ता से बोली मैं उसको, बोली, ए, इसको समझ गए होगे ना आप लोग सब, समझ गए कि नहीं? अब मेरे से कुहाओगे कि मैं भूखी मरूं, मन्नै कुछ दे दे। समृद्ध घर है, सर्विस है, सब कुछ है। समझ गए ना मेरी बात? ये इसलिए मैं इस पर कनागतों पर, अपने पर ये बात याद दिला रही हूँ आप लोगों नै। अच्छी बहू बेटियों के लिए नहीं है ये, फिर बोल रही हूँ मैं, वो पाँच सातां के लिए। तो सब कोई नहीं होता बेटे एक सा, कैसे हो जाएंगे सब एक से? हो ही नहीं सकता इस पर, धरती पर ऐसे। तो तुम भी ये सुनो, अब मैं ये चीज़ देख के, अर मैं तो बहू लेके आई थी मूली के पराठे, सर्दियों की बात है ये। अब ये बताओ, अब मैं वो पराठे खाणे बैठी ही थी, बड़ी अच्छी भूख लग रही। जब उसने ये इशारा करया पेट कै मुंह कै हाथ ला के, तो मैं कैसे खा लूँगी? मेरी बहू तो फट से बोली, मन्ने चुन्नी के बांध के अर एक पराठा तो लटका दे नीचे। बहनों, लटका दिया, क्योंकि उसके बहू बेटे बाहर गए हुए थे। फिर कनक तो भाई तो है ये बात, अभी सुनियो फिर। या तौलिया तो एक बार की बताई है मैंने आप लोगों से, ये तो रोज का वाकया था। पर औरों को भी मालूम है, मुझे अकेली अकेली कोनी, पड़ोस मेरा मेरा थोड़ी है, इधर भी पड़ोस है, उधर उनके उस तरफ भी पड़ोस है, और वही बात हो रही है। तो मेरे से तो वो ये कनागत आ गई, तो मेरे याद आ गई वो बात, और याद भी कल आज सुबह उन्होंने ही दिला दी, ना भी बोलूँ है। तो याद क्यों आई, सुन लो। अब आज हमारा तो कनागत है भाई, उनका मन के पता है या नहीं है। अब मैं भी बाहर बैठी बैठी चाय पी रही हूँ और वो मियाँ बीबी भी पी रहे हैं। वह तो जा चुकी थी 1.5-2 महीने के बाद ही। और सच बताती हूँ, परमात्मा मेरी आवाज़ सुन रहा है, उसको तो मालूम है सबका। भूखी मर के, बिल्कुल भूखी मर के, सुड़ सुड़ के, जिसको हम अपनी भाषा में बोलते हैं, मैंने खुद देखी है। तो मैं फिर इसलिए इन कनागतों के ऊपर बात कर रही हूँ, कुछ के लिए, सब समान नहीं है, कुछ के लिए। जो चीज़ आँखों से देखी जाती है ना, मैं उसको छिपा के अंदर नहीं रख सकती। ये चाहे आप लोग मेरे बहू बेटी हो, चाहे मेरी साथण हो, भाई भतीजो, चाहे मन्ने कुछ भी कहो आप, और सिर झुका हुआ है, कुछ भी बोलो आप मेरे को, पर ये मेरे बस की बात नहीं है, और बचपन से ही है ये। अब आ जाओ उसी बात पर, कनागत। जैसे आज हमारे है कनागत, है बात और किसी की, पर मैं अपने पर बताऊंगी। अब वो जिस बुढ़िया की मैंने बात बताई है, जो गुजर चुकी है, वो भी बैठी है बाजू में, मैं भी बैठी हूँ अपने घर के आगे, मैं भी चाय पी रही हूँ और वो भी पी रहे हैं। वहाँ पर एक उन्होंने कुछ डाल रख्या, खाणे के लिए डाल रख्या हुआ। काबर, काबर यो सुण्या है ना, ज्यूकर काग है, काग की एक तो छोटी होया करे काबर, आम भाषा में तो देख काबर है हमने, और उसने और भी कुछ कहे, पर मैं भूल रही हूँ। लिखने में, पशु पक्षियों में लिखते हैं जब, और कुछ है, अभी मैं याद नहीं है मेरे, पर आम भाषा में काबर बोल्या करो उसने। जब हम छोटे छोटे थे ना, तो हम अपनी दादी तै बूझ्या करते, "दादी, या काबर इस काग की गेल क्यों है?" तो हमारी दादी बोल्या करती, "या इसकी पत्नी है।" वो ऐसे बोल्या करते तभी। तो अब देखो, ये थी वो बात। तो वो काबर आ रही, और काबर रह नहीं रही है अभी, बहुत कम है, बहुत कम देखी है। काग भी कम हो रहे हैं। ये जो पत्रों का हम खाणा इनको देते हैं, ये क्यों कम हो रहे हैं, इसको पर विचार करियो। तो वो काबर आके वो चुग है उनके बारणे आगे तो। ध्यान से सुनियो मेरी इस बात ने, चाहे पीछे मन्ने कुछ कहते रहियो, पर सच्चाई है वो बताऊंगी मैं। कल की दुखी हो रही हूँ मैं ना, आज सुबह की बात है, आज सुबह की। तो वो बोली, "हाँ जी, देखो," जड़ में तो वो बैठा है छोरा, कहा, "देख काबर आ रही। हाँ, या तो अपनी माँ है। हाँ, कनागत है ना, देख माँ आ रही है। हाँ, मैं तो ल्याऊँ भाज के कुछ।" वो पट देसी उठ के गई है, कुछ ल्याई है, ल्याई है वा कुछ, इतने वा काबर उड़ गई। सुनते जाओ तुम, इतने वा काबर उड़ जा, मैं तो अकेली थी घर बार। फिर सीन उनका देख रही, मेरे जलने लग रही मैं अंदर से। इतने में उसने जब दूसरे डाल्या, डाल कर बैठ गई, फिर कोई काग आ जाया भाई। अब वो कुछ डालेंगे तो पक्षी ऊपर तो देखे भाई, वो तो आ जाए। फिर बोली, हाँ, माँ तो देगी आशीर्वाद। देखे, बाबू, बाबू होगा यू, क्योंकि उसने वो सुसरा नहीं देख्या था, वो बहुत पहले का जा रहा था, मन्ने सारी कहानी का पता है। तो बोली के, यू बाबू है, देखे? बोल्या, वो भी, हाँ, तन्ने तो देख्या ना था, मन्ने देख रख्या, यू भी बाबू है। ये साची कहे, कनागता में ये आवे हैं। ये उनकी बात सुन के मैं जब वो बोला, वो लिया, उस पर घी चुपड़ लिया, दाने चीनी धर लिया और खुआ दे इसने। तो वो ये देख के सीन सारा मैं, अब मेरे तो कतिए नहीं रुक्या गया, बोल नहीं सकती, कैसे लड़ाई करूँ सुबह सुबह में, महाराज कनागत लगाओ। तो आगे मैं तो अपने भीतर बड़ गई फिर। तो अभी जो मैं कह रही हूँ ना, हमारा तो है ही कनागत घर। अभी अगली सुन लो, अभी कनागत है जैसे मेरे ही, आज मैं अपने पर ही बोल के सारा सुनाती हूँ। मेरी बहू हंस रही है भाई, अक के दुखी हो रही है। बहू हंसने लग रही भाई, अक मेरी मम्मी क्या दुखी हो रही है, दिन रात इसी चीज पर लग रही है। तो भाई जैसे कनागत है म्हारे, और मैं पड़ी हूँ खाट में लाचार, मेरे से उठा ही नहीं जा रहा। दे देगा तो कोई कुछ खा लूँगी, और ना तो भाई ठीक, ना दो मत दो भाई। फिर कनागत काढ़ो जब खुआ लिया करियो। तो मैं बोली, तो वो जैसे मैं ही कहूँ हूँ, ये बेटी, मेरी सासू का और तेरी दादस का आज कनागत है बेटा। बहू जो पांच चार हो हैं, बेरा नहीं मन्ने, आई घणी बताण आली। मैं तो चुप। अच्छा बेटी, आए मन्ने तो न्यू बताई थी, कदे तू भूल जा बेटी। और अंते तन्ने लिख के नहीं दे दिए थे सारे, अक यो तेरा काम है इब, फिर के बुझे है इब, समझ गए? वो बैठ गई बोल बाली। तो जो बुजुर्ग हो ना, बुढ़ापा खाट में पड़े होड़ा का, देखो उनकी स्थिति देखो। तो उस इब जो कर मेरा फिर के बाट देखूँ मैं, या तो म्हारा हलवा बनेगा और मन्ने भी मिलेगा, क्योंकि दांत नहीं मुंह में। अब उसने और तो कुछ बात पाई नहीं, दिन बोली, ठीक सै बेटी, कर ले। तीन चार दिन हो गए बेटी, तन्ने बेरा रहा, भूखी मरूँ हूँ। अरे ये चार दांत मुंह में हैं, चारों चीज से हैं बेटी। तो 3 दिन हो गए, टूक ना चबाए जानते, अर बेटी कब्जी भी बन रही है। तो बोली, तेरा तो रोज का काम है, कदे तेरा कब्ज अर कदे तेरा दस्त है, मन्ने ना बेरा। उसने के करया, फिर भी मैं बाट देखूँ क हलवा आवेगा, क्योंकि मेरी सासू का है। और भाई, देखी उसने भी है दादी पर थोड़े दिन। और इब म्हारे जो टाइम मतलब होया करते ना, वो बहुत अच्छे थे। हम अपने सासुआं तो बहुत ही सम्मान तर हचक्या भी करते, डरया भी करते, क्योंकि संयुक्त परिवार होया करते और खूब उनका करया भी करते और वो भोगत्या भी नहीं करते। भगवान की कृपा से हमने नहीं पता ये क्या चीज़ थी। हमने तो अपनी सासू भुगतती देखी ना, ससुरा देख्या ना, अपनी माँ देखी ना, बाप देख्या ना, पट पट गए हुए। अपनी दादी देखी नहीं, दादा तो पूछो ए मत। तो मैं भी बता रही हूँ, इब 67 की उम्र है मेरी, या समझ में नहीं आ रही। अच्छा खाते थे, सम्मान करते थे, खूब काम करते थे। फिर वो अभी आजा कनागत पर, जो जिसकी मैं हलवे की बाट देखूँ हूँ, वो बहू ने के करया, फट दे गेर दो डब्बे पानी फटाफट और सेक दो रोटी, बेबे ला के घी, गेर चार दाने चीनी के और पट मोस रोटी और वा तो दिया ही बाहर। वो गाय ने देख आई होगी और मैं तो के देखूँ थी, देकर फट देसी, मैंने करूँ ना मैं घर आंती, ना और कुछ, मैं बाट देखूँ। अब दांतां में चीस लाग रही, फिर डरूँ को टिकड़ी आवेंगी। वा इतना ठाका बना एक वा थाली सी, और उसमें वा तो चालण की तैयारी करे है। मैं बोली, बेटी, आए तन्ने तो वार ला दी, कुछ बनाया नहीं, बना लिया, दिया ही मत गान रोटी। तूने देखा है पड़ी पड़ी, मंदिर में जाऊँ मत, या चुंदड़ी देखाऊँ अपनी दादस की। अर वो अपना प्रसाद प्रसूद लेकर वा तो वाजा अर वाजा, मैं तो रहगी लखांती, कित के हलवे, वो टिकड़ी भी मुश्किल हो रही। तो इब तम ये देख लो, अर फिर या बहू मेरा कना आदत भी काढ़ेगी। ये है भी 15-20 सालों के दायरे में खत्म है ये कहानी ज्यादातर। मैं गाम में भी देख के आई हूँ, उड़े भी बहुत कम हो रहा है। एक या बात और बताऊंगी। म्हारे टाइम में देख, म्हारे में हम दूसरा में टोकनी लिया करते बेटे पानी की, ना उसमें, दूसर में माँ बाप दिया करते हमने। तले तो टोकनी, ऊपर छोटी सी कुजड़ी होया करती, पानी भरया करते। तो म्हारी तो वो नहीं थी जब, वो तो म्हारी सासू जो थी, उनकी वे काने टूट जाया करे उनके ऊपर ते, कमजोर होकर, वह नीचे की रह जा, वो म्हारे खीर गिरन दिया करती। इतनी बड़ी, क्यों कुणबे भी होया करते। और दूसरी बात, बाड़ी चुगण का टाइम होया करता उस टाइम पर, समझो ना, बाड़ी कपास, हम तो सारा कुणबा कपास चुगते, और फिर बाहर के भी जाया करती, जो कर अपने भाई दिहाड़ी मजदूरी करने वाले, चाहे वो 10 हों चाहे आठ हों, उस दिन उनका भी खाना होया करता। म्हारी सासू बोल दिया करती, क्यों वो फेट के जा तड़के बुला, चाल बेटी आज रोटी मत ले जियो, उड़े आओगा थारा। तो एक म्हारी जेठानी दुरानी कोई सी भी घर रहती, वा लेके आंती। उसने टोकने में घाल के भर के छोटी टोकनी, सारी तो वो खाती जो अपनी दिहाड़ी मजदूरी वाली लगी हुई है। और सब हम, और कोई आजा रे, आजा भाई तू भी खा ले। ये था श्राद्ध। अच्छी बात है ये। आके वो पूर्वज म्हारे न्यू राजी हों, देख आज सब खाओ। और उनका निकालने का भी हमारा धर्म है, क्योंकि हमने उनके साथ ना तो कुछ उन्होंने हमारे साथ अन्याय करे, ना हमने उनका अपमान करे। इसलिए मैं यह बात बोल रही हूँ। और अभी देखा, 15 दिन तक दो दो तीन तीन भैंस दूध दिया करती बच्चों, बहनों, तुमने तो सबने बेरा है, 15 दिन तक दूध नहीं मिल्या करता। देख लो तुम ही, कनागत तो ये पाँच सात हों हैं, पर किसी दिन खोआ काढ़ लिया, किसी दिन कुछ बना लिया, पर यही था उसके ऊपर। अच्छी बात थी, वो चले आ रहा है, कभी से देखते भी आ रहे हैं। हमने खूब देखा और खूब खाया है। ये तो बड़े बूढ़े कहते आए, भाई घर के खीर खा और पितर भला मनावे, या तो कहावत है एक आम। तो इब न्यू सुन लो, जो मेरी गेल के बनी है, ये मन्ने दो मुँह हलवा नहीं मिला इस ओडे ते। मन्ने भी कह लिए, मेरे दांत चीसे हैं, रोटी ना खाई जानती। तो सुनो इब, लंबा हो गया, माफी दियो मन्ने, पर ये कनागतों पर मन्ने इसलिए बताई है, अक ये चल्या क्यों था, ये कदे बताऊंगी मैं। इसलिए मैं कहूँ, तुम के कनागत, किस मुँह तै कनागत काढ़ोगी? इब जो मेरे साथ हुआ है, या बहू म्हारी मेरा किस मुँह तै कनागत काढ़ सके है, जब मास तरसन लाग रही है कितनी चीज के लिए। बस ये बात है मेरी, वो कुछों के लिए जो ये म्हारे साथ की है ना, ये 5-7 साल छोटी भी हो, सब निकालो, क्योंकि ये ठीक है, इनने निभा रखी है ये चीज। खुशी खुशी निकालो, एक आध दिन और खुआओ, अच्छी बात है ये, इसके सारे हाथ से कुछ दान धर्म हो जाए। पर ये जो इब एग्जाम्पल दिया है ना यो आज का, ये मत निकालियो बे। ये मैं एक इतने हलवे के मारी तो मरण लाग रही हूँ, फिर सब कुछ घर में है। तो सुनो ये, दो लाइन कहूँगी बस, जल्दी जल्दी कह दूँगी, माफ कर देना बे। ये मेरा तो ठीक हो गया। सुनो बेटी, एक मिनट, जै इसमें झूठ हो तो बताइयो तुम। हे बहू राणी, नाचब ते मेरे ते टूक करे जी हलवा खावण ने। ए मेरी बहू राणी, मेरे ते नाचब ते टूक करे जी हलवा खावण ने। मेरे चीस जाड़े में लागे, मेरे चीस जाड़े में लागे। ना करती तेरे आगे। ए बहू राणी, दो दांत रे सैं दुख करे जी हलवा खावण नै। ए बहू राणी, चुभते ना मेरे तै टूक करे जी हलवा खावण नै। बड़ी बहू तै हाथ लागी, बड़ी बहू तै हाथ लागी, छोरे तै वा आँख दिखागी। ए बहू राणी, मेरा दिया कालजा फूक करे जी हलवा खावण नै। ए बहू राणी, ना चुभते मेरे तै टूक करे जी हलवा खावण नै। कुछ तै कमजोरी भी यारी, कुछ तै कमजोरी भी यारी, कुछ मैं चिकने पे ललचारी। ए बहू राणी, मन्नै बढ़िया लाग री है भूख करे जी हलवा खावण नै। ए मेरी बेटी, मन्नै बढ़िया लाग री है भूख करे जी हलवा ए खावण नै। घी का बारा ए, घी का भर री सै तू बारा, घी का तै तू भर री बारा। बारा कमल भाई रे के ल्याणा उधारा, घी का बहू तू भर री बारा। कमल बीर के रे ल्याणा उधारा। हे बहू राणी, मत जा सेवा नै चूक करे जी हलवा खावण नै। हे बहू राणी, मत जाइए सेवा नै चूक करे जी हलवा खावण नै। ए मेरी बहुअड़ राणी, ना चुभते मेरे तै टूक करे जी हलवा खावण नै। अर भाई भी जी कर गया देख हलवा खाण नै, क्योंकि हमने खा रखे हैं वे। अर तो भाई जो मांग लेगा ना, वो ना चटोरी कह देंगे, अब बूढ़े के तो जीभ चला है। सुना है ना वो सब, तम सब, तमने भी बनना है यो, दांतां चीज थारे भी लागणी है। मेरे की ढाला न्यू बोड़ी पोकली भी होगी, टूक भी ना चबेंगे। ध्यान दे लो इस बात पे। और जिसने मेरे ताईं हलवा नहीं बनाया और मेरा जी कर रहा, उसको कोई हक नहीं है आगे श्राद्ध करने का। राम राम भाई, सब बहन भाई खुश रहो, अपने श्राद्ध करो, अपने पितरों को याद करो, क्योंकि ये चला आ रहा कभी से, पर वो अच्छों के लिए पीछे वालों ने बहुत किया है। अभी तो ये ख़त्म हो जाएंगे थोड़े दिन में, तम देख लियो, ख़त्म होने वाले हैं, आ रहे हैं उस पर, कगार पर, देख लियो तुम। राम राम भाई सब ने, सारे परिवार खुश रहो, खीर खाओ, हलवा खाओ और मौज उड़ाओ और अपने पितरों को याद करो। और जो बहनें हैं पाँच सात, समझ लो, कर लो सेवा। हाथ पाँव नहीं घसते, सम्मान दे दो, वही बहुत है। खुश रहो सदा बेटी बहू।